तेहा मतलब का खा के अपन कमजोरी ला दूर करे हस, कमजोरी कैसे लगिस त कैसे करे रहे हस, ये इतना बहुत ज्यादा वो होथे, का बोलथे, परेशानी के सामना करे लगथे। हाँ। वो हाँ, तो फिर मतलब मोर बोले के रिहिस ना, एला खाबे तो फिर अच्छा होबे, ऐसे करके। तो मैं गलती करे हूँ कि आप मन मत करो कोई। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। तो संगवारी हो, सबसे पहली तो मोर बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। तो संगवारी हो, अभी होवत हे सुबह के समय और टाइम होवत हे 7:30 बजत हे। तो मॉर्निंग के समय में अभी मैं अपन नाश्ता के तैयारी करत हूँ। तो वही सब्जी मन ला सुधारे हूँ और ये फाइनली अभी आटा वाटा सान के अपन सब्जी उब्जी बनाए के स्टार्ट कर डले हूँ। तो फाइनली मोर रोटी और सब्जी बन के तैयार हो चुके हे। संगवारी हो, फाइनली अभी हो चुके हे शाम, शाम के लगभग बजत हे 7:30 बजत हे, है ना। अउ मोर तबीयत अभी भी सही नहीं होए संगवारी हो। तो भैया यहाँ गए हूँ, आकाश भैया वहाँ से आए भी बहुत ज़्यादा लेट हो गई से, एकदम ठंडी ठंडी हवा चलिस ना, ओकर कारण सर्दी भी हो गया और हल्का फीवर है, इसलिए तो का आज ब्लॉग ढंग से नहीं हो पाए मोर। पर आज आप मन ला एक ठो इम्पोर्टेंट बात भी बताहूँ, बहुत मोर ऑपरेशन से रिलेटेड है, सीजर से। बहुत जन संगवारी मन ओकर बहुत दिन से कमेंट करत हे ओकर उपलक्ष्य में, तो ओकर रिलेटेड में, तो ओकरे कारण सोचा था कि मैं संगवारी मन ला बता ही दो, है ना। तो का चीज़ है, का बात है, का इम्पोर्टेंट बात है, का होई, ये सब आप मन ला आगे वीडियो में पता चली, तो आप मन वीडियो में कंटिन्यू बने रखू, ठीक है। तो चलो फिर मैं भी फिलहाल तो खाना बनाता संगवारी हो, खाना बनाता, ओकर बाद फिर अपन से मिला था भैया। ए डाउन। बाबू, लल्ला। ए डाउन। डाउन। ए लल्ला। डाउन, डाउन। डाउन। शानू। डाउन के नजर से बनना इम्पॉसिबल। एला रुदास। संगवारी हो, एकर सर हमन अत्याचार भी कर देथन, काबर की है, हमन समझ लेथन, भूल जाथन कि छोटे से हेवे करके। ऐसे ऐसे पलटा पलटा के किसी कर देथन। वहाँ तो बहुत कैसे चिल्ला। ऐसे ऐसे कर करके। छोटा सा है ना, हम लोग भूल जाते हैं बेटू। बेटू, हाँ। लेकिन मोर बेटू है ना, हर एक आंसर देथे, हर एक चीज के जवाब देथे। वो देख। है ना बेटा? हाँ, हाँ। अरे बुझबुझी नहीं निकालते बेटा, यूट्यूब में डलाएगा बेटा ये वीडियो। कौन इसको कौन? अब अंदर कर। अंदर कर दिस। अंदर चले गया। हाँ, नहीं, नहीं सुला, नहीं सुला, नहीं सुला। चल बेटा, तक सुला ही देता हूँ मैं। अब खिसियाही। अब मैं नहीं जानता है तू कौन है, तू कौन है, मैं नहीं जानता तू कौन। अरे। सुला दिस बोला थे बे। बहुत अच्छा। मोबाइल देखे, मोबाइल, मोबाइल, मोबाइल। जा सुन भैया, माँ। मोबाइल है, मोबाइल। हूँ का? हाँ, मोबाइल से मैं चुप होता, मेरे को पता है। चुप होता है ना तू, झूठ मत बोलना। चल तेरे वो वाले गाना लगाऊं क्या? कमर तेरी लेफ्ट राइट। तैं हनुमान चालीसा सुना जी, तहूँ वहाँ दे। हाँ, ये देख, लेफ्ट राइट में देख तोर बेटू का करे हे। ओह, अरे बाप रे बेटू, ये क्या कर दिया तूने? चूचू कर लिए। महेशमती के महल में पूरा तू बाढ़ ला देगा। बतावत कैसे हो? महेशमती के महल में पूरा बाहुबली तो बहा जाएगा। चुपचाप बदल बोला थे, ज्यादा बकवास नहीं करना बोला थे। बाहुबली के महल में बोहा जाए यार, हाँ। देख इसने। वो बदल बोला था, वो बोला तो देख, वो देख। का करे हे सुमन हा? ये देख। लइका गिलास आए हो? वो देख। दूसरा रही के? चल, ये कर, बदल, तो नाती की। ये। देख, देख, ये एकदम बहुत गुस्सा पड़े है का देखे। सही बात है जी, एकदम कैसे करता है। हाँ, भाजी भाटा बना लो घर में, मसोना ला। ओ, हाँ, बात। बोला दे। मुझे ना भाजी भाटा बना लो। यार, कैसे खींच के आवा? वाह, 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 वाह। तो संगवारी हो, ओती बेटू अउ पापा की मस्ती दोनों झन के अभी चलत हे। बहुत ज्यादा मस्ती करे लग गे हे। अब बाबू ह जैसे जैसे अब बड़े होत हे ना, मस्ती भी ओकर बढ़त जात हे। तो बहुत झन संगवारी मन ह पूछे रहे ना, मतलब मोर सीजर्स के से रिलेटेड अपन क्वेश्चन करे रहे हो, तो सब क्वेश्चन दे के, मतलब क्वेश्चन के आंसर दे के बारी आ गे भाई। वो उल्टा सीधा बोला था, तबीयत खराब हे तेकर मारे में। तो बहुत झन संगवारी मन कमेंट में ये करे रहिस हे कि दीदी तेहा अतना जल्दी काम ला कैसे स्टार्ट कर डले हस, ऐसे करके। तो संगवारी हो, मतलब जैसे आप मन पूछे रहे कि इतना जल्दी काम ला कैसे स्टार्ट कर डले हो करके, तो अपन अपन घर के सिचुएशन देख के काम ला स्टार्ट करे जाथे, है ना। जैसे कि हमर मम्मी ह अकेला पड़ जात रहिस हे, तो फिर मोला अच्छा नहीं लगे कि मम्मी ह एकदम अकेला काम करत रहे, त मोला मैं बैठे रहूँ, तो मोला बहुत ज़्यादा बेकार लगे। तो बेचारी बोले भी रहिस हे कि नहीं, अभी से काम मत स्टार्ट कर, बाद में करबे, अभी मत कर, अभी आराम कर, ऐसे करके। बट मैं मैं ह अपन मर्जी से इतना जल्दी अपन काम वाला स्टार्ट कर डरे रहे हूँ, है ना, अपन इच्छा से करे रहे हूँ मैं ह, ताकि मतलब खुद ला मतलब बेकार फील होथे संगवारी हो, अगर मतलब बड़े ह काम करत हे और घर में अगर छोटे ह बैठे रहबे ना, तो खुद अपन आप ला एकदम गिल्टी फील होथे, बेकार लगथे, अच्छा नहीं लगे। ओकर वजह से मैं अपन काम जल्दी स्टार्ट करे रहे हूँ। और दूसरा क्वेश्चन ये है मोर संगवारी मन के कि तेहा अपन जो काम करे के स्टार्ट करे हस, वो कितना महीना के बाद में अपन काम ला स्टार्ट करे हस? तो मैं अपन जो काम करे के स्टार्ट करे हूँ, वो 1.5 महीना तक आराम करे हूँ। ओकर बाद में अपन काम करना स्टार्ट कर दे हूँ। और हाँ, जैसे कि एकदम भारी भारी सामान रथे ना, येला मैं ह अभी भी 3 महीना हो गए हे, अभी भी भारी सामान मैं नहीं उठात हूँ बिल्कुल भी, अवॉइड करके रखे हूँ, काकि मम्मी मन बोलथे कि नहीं, अभी भारी सामान नहीं उठाना है मोला, ऐसे करके, तेकर कारण नहीं उठाऊँ, है ना जी। तो भारी सामान अगर उठाना होथे तो मोर पति देव के मैं सहारा ले लेथों। अच्छा। अउ ये थर्ड क्वेश्चन ये है कि संगवारी मन हा कि मतलब तेहा का खाहस जेकर वजह से तोला कमजोरी नहीं आइसे करके। तो सब लेके वीडियो बनात रहबे, आगे के लिए और कुछ छोड़बे? संगवारी मन ये पूछथे, थर्ड क्वेश्चन ये है हमर संगवारी मन के कि तेहा मतलब का खा के अपन कमजोरी ला दूर करे हस, कमजोरी कैसे लगिस त कैसे करे रहे हस, ये इतना मतलब क्वेश्चन हे। तो कुछ नहीं भाई, रोटी वोटी खा के ऐसने थोड़ा बहुत हेल्थ वेल्थ बनाए हैं और थोड़ा से समय सारणी ला थोड़ा ध्यान में रखे हैं और समय में खाना खाए हैं और थोड़ा बहुत एक्टिव रह के कोशिश करे हैं। कई झन मन लोलो बन जाथे, मतलब बेड रेस्ट करथे, बेड रेस्ट ज्यादा करथे, तो ओकर से बहुत ज्यादा वो होथे, का बोलथे, परेशानी के सामना करे लगथे। हाँ। बहुत झन के कहना है कि जल्दी से काम करे से, स्टार्टिंग करे से कमर उमर में दर्द आही दीदी। बहुत सारा कोशिश यही करे है। कमर में दर्द आथे करके बहुत झन बोले हे, बोले के ला। लेकिन अभी उम्र देख, कमर में दर्द आना तो बिना ऑपरेशन के भी आथे। देख, मम्मी हवे ना, हाँ, मोरो मम्मी के उम्र की बात हरे भाई, अभी थोड़ी ना आवत हे, उम्र में आही ना तो वो ऐसे भी आही, वैसे भी आही। अभी भी आथे। हाँ, ओकर लिए आप मन एक्सरसाइज के सहारा ले सकत हो। तो रुक बे संगवारी हो, एक कन पकड़वा फोन, अब्बड़ समय हो गे पकड़े पकड़े। तो दे पकड़, मिल बांट तो एला, ते एक्सपीरियंस बताबे, मैं बताऊं? मिल बांट के दोनों झनी बनाबो जी वीडियो तो जी। ते बता भैया। तो संगवारी हो, मैं बतात हूँ मैं का खाऊँ। मैं यहाँ सबसे ज्यादा खाऊँ सोंठ के लड्डू, सबसे ज्यादा नहीं, मतलब जो खाए हूँ सोंठ के लड्डू ही खाऊँ। और हमारे छत्तीसगढ़ में सब खाते हैं। हाँ, तो फिर मतलब मोर बोले के रिहिस ना, एला खाबे तो फिर अच्छा होबे, इसे करके। तो सोंठ के लड्डू ज्यादा खाऊँ और दवाई जो मतलब मोला, भले मैं यहाँ गवर्नमेंट हॉस्पिटल में हो रहे हूँ, पर जो मोर दवाई चलिस हे वो प्राइवेट हॉस्पिटल में चलिस हे, मतलब प्राइवेट हॉस्पिटल वाले डॉक्टर ह दिस हे, है ना। तो ओकर वजह से जल्दी से टॉनिक वॉनिक और दुनिया भर के का का सब दे रिहिस हे, खा खत्म करे हूँ। और सरकारी वाले में मिले हे अभी मोला कैल्शियम और आयरन के दवाई, जेला मैं भुला भुला के खावत हूँ। जेला कभी भुलाना नहीं है, वही सबसे, हाँ, वही मेन दवा हरे सबसे ज्यादा। जैसे कि ना, मैं गलती करे हूँ कि आयरन और कैल्शियम के दवाई मतलब भूल भूल के खात हूँ। हाँ पापा, 2 मिनट पापा। आयरन और कैल्शियम के दवाई ला जैसे कि मैं भूल भूल के खाहूँ ना, वैसे ही आप मन। वीडियो बनाथन बेटा, 5 मिनट के बाद आ। तो यहाँ पास आ गए हैं पापा, हाँ, बेटू ला धर के। तो वैसे गलती आप मन मत करू, कोशिश ये मैं भी करूँ कि मैं भी अपन टाइम टू टाइम वो दवाई मन ला लेहूँ। काबर कि संगवारी हो, सबसे ज्यादा कैल्शियम आयरन के दवाई ला एकर कारण ले जाथे, ताकि ना हमर जो बॉडी जो है प्रेगनेंसी के जब बेबी होथे ना, तो बॉडी बहुत लूज हो जाथे, बहुत कमजोर हो जाथे, है ना, ओकर वजह से कैल्शियम और आयरन के दवाई ला खा जाथे। पूरा मतलब वो चले जा रथे। हाँ, हाँ, मतलब ना 6 महीना में बता के ना थोड़ा। हाँ, मतलब वही तो बता दो, कमजोरी फील आ जाथे ना शरीर में। हाँ। और हड्डी जो है ना, ओला भी मजबूत करथे आयरन और कैल्शियम के दवाई, तो ओला तो अपन ड्राई फ्रूट के भी सहारा ले सकत हो, जैसे ड्राई फ्रूट ला दूध में भिंगा के भी खाथे। एला भोजपुरी बिहारी मन हा मतलब ज्यादा, मतलब बिहार, यूपी, बिहार और ये सब मन हा वैसे ही खाथे, सोंठ के लड्डू नहीं खावे, है ना? तो अपन ओकर भी यूज कर सकत हो, सोंठ के लड्डू भी खा सकत हो। और बताते हैं। पर ये ना 6 महीने तक खाना है भाई ये दवाई ला। और ये भी पूछे रहिस हे, दीदी ते पहली प्रेगनेंसी में इतना मोटी हो गए, अब इतना जल्दी पतली कैसे हो गए हस, एकर का राज है इसे करके। तो एकर कोई भी राज नहीं है। और जैसे कि ना प्रेगनेंसी में ना कुछ कुछ दवा पानी चलत रथे, और का बोलथे प्रेगनेंसी की वजह से हेल्थ अपने आप ही आए वाला लग जाथे। और जैसे ही मतलब बेबी होथे ना, ओकर बाद धीरे धीरे अपन शरीर जो है मेंटेन होत रथे, है ना जी। तो अब मैं थोड़ा मेंटेन में हो गई हूँ, अभी अउ मोला होना बाकी है बोलत हूँ, मैं थोड़ा अउ पतली होना है। पर कमेंट में यार दीदी मोटी अच्छा दिखत रहे बोल। कोई कोई मन पतली भी हो जाथे, कोई कोई मोटी भी हो जाथे, दोनों दो प्रकार में होथे। हाँ, ऑपरेशन से कोई कोई मोटी भी हो जाथे। ऑपरेशन से नहीं, होथे जी, होथे। बेबी होए के बाद में कई झन पतली भी हो जाथे, जैसे सिस्टर या हमारे यहाँ दीदी है, पतली हो गई से, अब बाद में रिकवर हो जाथे धीरे धीरे। हाँ, मैं तो, मैं कैसने हो रही अभी? ते हाँ, ते तो पहले जैसे ही हस। अरे पहले जैसे थोड़ा हो गए हंव, पर अउ मतलब होना है मतलब पतली। पहले ऐसा बोले तो जैसे जेन समय शादी होके आस ना, वैसे ही टाइप के। अभी ओकर से पतली है, वो समय मोटी रहिस थोड़ा सा। नहीं, अब नहीं पा रहे हैं। मोटी रहे थोड़ा। अउ मोटी एकर ले तो दिमाग खराब हो गए। दिमाग खराब तो हो दिमाग खराब हो नहीं रहे हंव मैं, हाँ। अउ का क्वेश्चन रहिस हमर संगवारी मन के? अउ का रहिस जी? बाकी क्वेश्चन ला दूसरा वीडियो में कवर करबो संगवारी हो। और ले, ठीक है, दूसरा। और उसमें बोलते हैं ना, कवर करबो। ले, ठीक है, संगवारी हो, दूसरा हाँ, उसमें कवर करबो, कवर मतलब मेंटेन, वही होथे। मेंटेन कर, मतलब दूसरा वीडियो में बताए के कोशिश करबो। तो एक वीडियो में आप मन ला सब चीज बता देबो, तो वो बोरिंग भी लगही आप मन ला और समझ भी नहीं आए। तो धीरे धीरे स्टेप बाय स्टेप आप मन के क्वेश्चन करते रहो, हमन ह जवाब देते रहिबो। आप मन के मन में और कोई क्वेश्चन होही, आप मन कर सकते हो बेझिझक, है ना? हमन हर एक मतलब ओकर वीडियो, ओकर डेडिकेटेड, मतलब ओकर बारे में वीडियो बना दे करही, हाँ। मतलब जो अपन एक्सपीरियंस करे है अपन लाइफ में, अपन बेबी मतलब शुरू से लेकर अंत तक, तो अपन वीडियो डाले अपन पूछे रहे ना कि सीजर से हो रहे तो फिर वहाँ पे ऑपरेशन हो रही, तो फिर कौन सा वाले क्रीम यूज करे रहे इसे करके, तो नेक्स्ट वीडियो में बता दूँ ओला भी। चलो संगवारी हो, तो अभी फिलहाल हो गए खाना खाए के समय, तो अभी हमन खाबो खाना। काबर कि पापा ह तो वेट करत हे। पापा ह वेट करत हे उनके लिए, बाबू ल खिलावत वही ह, खाना खाबर आ चुके दुकान से। तो चलो ये खाना देही, एकर बाद हम मन खाना वाना खाबो, एकर बाद आप